मो पाखरे टंकाटिए नाई टंकाटिए एमिति गटे हत भागिनी भौणी जे आज भली पवित्र दिन रे सब भौणी माने ताको भाई को हाथ रे दामी राखी बांधी देई दामी दामी मिठा खाइबा को देबे हेले मु एमिति गटे हत भागिनी जे मो भाई हाथ रे दामी राखी बांधिबा पाई मो पाखरे टंका दिए नाही आउ दामी मिठा तो मो पाई 700 कर हेलो अप्पा बापा आरो पानी को गला बेले मते कहितिले आदर्श ओदियो तते लागिला तू तार थान भाई हेले मदियो मोनो जानी बड़ पत्ता के खोजी ताको बाहा देबो लाको कांदुईटा लाकी दिनरु आजि पर्यंत सुख कोन जानिनी बापो हिसाब रे तो पाई जहा किछि करिनी ए तो पाई सब किछि करिछि रे निजे पासरे रही ओते खाइबा तारू पाठ पढ़ा बंद करी ओते पाठ पढ़ाइछि ए पागलो ए भरोसा बिजुली खड़ करी हेले मइयो तारी हाथ केबे छाड़ीबुनी रे अरे एठी परा सकाळ सूरज संजक नाही एठी परा सकाळ सूरज संजक नाही समय रे समय तू करलो सब दी पूरी गानी छोड़े ले एते बड़ दुनिया रे ओ छोरा मोर के अछि कहिलो तते एमती कांदिबु ना सत कहउछि लो अपा मु ए घर छाड़ी चली जिबी हो हो ए घर छाड़ी चली जिबी घर छाड़ी चली जिबु अरे हे कोली दुनिया पुरा जगन्नाथ ओ भाई बड़ भद्र सानो भौणी सुरता को ए पापी माने को दर्शन देबा पाई बारे ना छाड़ रखिछ আর কৌছন্তি এখানে দেখো এ পাপি অহংকারী মানে আমি কেমিতি আমার সানো ভৌণীকে সাথে রাখিছো এই কি ভাই আরে
भौणी संपर्क पूरा जुग जुगर संपर्क ଆଉ କିଏ କହିଲା ତମର କେହି ନାହାନ୍ତି ଆରେ ମୁଁ ପୁରା ତୁମ ପାଖରେ ଅଛି ଆରେ ତୁମେ ମାନେ ଯେତେବେଳେ ଡାକିବ ମୁଁ ସେତେବେଳେ ପହଞ୍ଚିଯିବି ସାଗର ବାବା ତମର ପରିଚୟ ଆରେ ମୋର ପରିଚୟ ପୁରା ମୁଁ ଜାଣିନି ଆଉ ତୁମକୁ କି ପରିଚୟ ଦେବି ଜାଣିଛ ମୁଁ ଏଠି ମୁଁ ସେଠି ମୁଁ ସବୁଠି ଏତେ ବଡ ପିଲାରେ ତମର କୋଉ ପରିବାର ଅଛନ୍ତି ନା ନାହିଁ? ଆରେ କିଏ କହିଲା ମୋର କେହି ନାହାନ୍ତି ଆରେ ମୋର ପୁରା ସବୁ ଅଛନ୍ତି ତୁମ ପରି ଜଣେ ପୁଅ ତୁମ ପରି ଜଣେ ଝିଅ ଆଉ ଠିକ ଦେଖିବାକୁ ତୁମରି ଭଳି ତାହେଲେ ଆପଣ ମୁଁ ପାଗଳ ହେଲି କଣ ପାଇଁ ଇଏ ତ ଅନେକ କଥା ମା ଅନେକ କଥା କିଏ ସହରର ଲୋକମାନେ ଟିକିଏ ଶାନ୍ତିରେ ନିଶ୍ୱାସ ନେବା ଲାଗି ମୁଁ କିଏ ଆମ ପୁରୁଷ ଲୋକକୁ ଦେଖିଲେ ଯିଏ ବି ସେ ପାଗଳ ବୋଲି କହିବ ହେଲେ କଥାବାର୍ତ୍ତା ଯେଉଁଭଳି କରୁଛନ୍ତି ମହାନ ପୁରୁଷଙ୍କଠୁ ଅଧିକ ଆଦର୍ଶ ବେଳ ଆସି ଦଶଟା ହେଲାଣି ହେଲେ କୃଷ୍ଣ ହାତରେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିନି ଆସିଲେ ଆଗରୁ କୃଷ୍ଣ ହାତରେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିଦେବି ବା ମାନେ ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି ମୋର ଗୋଟେ ସାଙ୍ଗ ଉପରେ ଅପେକ୍ଷା କରୁଥିବ ମୁଁ ତାକୁ ଦେଖିକି ଆସିଲେ ତୁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିଲେ ଚଳିବନି କଣ କହିଲୁ ତୋ ସାଙ୍ଗଟା ପାଇଁ ବଡ ହେଇଗଲା ଆଉ ତୋ ଅପା ତୋ ପାଇଁ କିଛି ନୁହଁ ଆଜିଠୁ ତୋତେ ଅପା ବୋଲି ଡାକିବୁନି ଆଜିଠୁ ତୋତେ କିଛି ବି କହିବୁନି ରାକ୍ଷୀ ଦବା ବୁଝେଇବ ତାକୁ ରାତିକି ଦବ ଏଇଠି ଆଉ ସାତ ସାତ ବାର